नहमदुहु व नुसल्ली व नुसल्लिमु अला रसूलिहिल करीम अम्मा बअदु फ़अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम फमन शहिद मिनकुमुश शहर फलयसुम। नाज़रीन, सामीन, बिलखुसूस उलमाए किराम और बाकी अवामुन्नास, इस दफ़ा फिर ईद के तयन में इख्तिलाफ हुआ है और लोग परेशान हैं, पूछ रहे हैं किस दिन को ईद करनी चाहिए। और ये इख्तिलाफ अहले सुन्नत के अंदर भी पाया गया है। हमने ये ऐलान किया है मून साइटिंग के मुताबिक कि ईद वाला दिन यानी ईद उल अदहा बुध वाले दिन को होगा, यानी 21 तारीख, और यौम अरफा 20 तारीख मंगल को होगा, जिसमें इंशाअल्लाह हम सभी हजरात रोज़ा रखेंगे। और जो हमारे दूसरे साथी हैं, उन्होंने ये ऐलान किया है कि ईद जो है वो मंगल को मनाई जाएगी, यानी 20 तारीख को। उस ग्रुप के लिए जो हमारे साथी हैं, हमारे दोस्त और अहबाब हैं, उनके अंदर बाज़ अहले इल्म हज़रात भी मौजूद हैं। उनके लिए हमने 4 सवाल रखे हैं, बल्कि 3 सवाल है और उनके अंदर एक ज़िमनी सवाल है, जिसको आप चौथा सवाल समझिए। सवाल ये है कि पहला सवाल कि आपका अपना ये फ़ॉर्मूला है जो आपने खुद बयान किया है कि हमारा ये फ़ॉर्मूला है कि चाँद देखने की ज़रूरत नहीं है, बल्कि इम्कान रोयत की बुनियाद पर अगर चाँद दुनिया के किसी ऐसे जगह पर काबिले रोयत हो जिसका वक्त का फ़र्क बरतानिया के साथ 6 घंटे से ज़्यादा ना हो, यानी जिसका टाइम ज़ोन बरतानिया के साथ 6 घंटे से ज़्यादा ना हो, और वो चाँद जो है कैटेगरीज़ ए ता डी तक, यानी उसका देखना मुमकिन हो। पहला सवाल हमारा ये है कि ये जो 6 घंटे की कैद है, ये आपने कहाँ से लाई? 6 घंटे की कैद। आपने 7 नहीं कहा, 8 नहीं कहा, 4 नहीं कहा, 6 घंटे का। गालिबन शायद इस दफ़ा क्योंकि आपने वो मेक्सिको का हवाला दिया था कि मेक्सिको में कैटेगरी ए है, यानी ऐलान से पहले जो आपने मालूमात आगे आपने शेयर की थी, तो मेक्सिको का 6 घंटे शायद इसीलिए 6 घंटे का आपने टाइम, लेकिन 6 घंटे की क्या वजह है? यानी इसकी कोई शरई वजह बता दें, या कोई साइंस के एतबार से कोई वजह हमें बता दें, या कोई प्रैक्टिकल वजह बता दें, यानी कोई दिन रात का फ़र्क उसमें पड़ता हो, क्योंकि वो तो हमें नहीं यहाँ पर नज़र आता। क्योंकि जब 6 घंटे का फ़र्क हो, और ज़ाहिर है इसके अंदर मगरिब को भी देखना पड़ता है कि इस मुल्क में मगरिब कब है, लेकिन ये हो सकता है कि यहाँ पर रात के यानी 2-3 बजे का टाइम हो, 6 घंटे का अगर फ़र्क हो, तो 6 घंटे आपने क्यों कहा? और कैटेगरीज़ ए टू डी का आपने कहा है कि वहाँ पर ए टू डी होने चाहिए, जो हमें समझ आया है। और ये भी हमें पता है कि कैटेगरी सी में भी बाज़ औक़ात चाँद नज़र नहीं आता, कैटेगरी सी में, और वो अभी आपको हम दिखाते हैं यहाँ पर। तो ये हमने देखा, हमने दोनों तारीखों के बारे में बयान करेंगे, क्योंकि जो हमारा अगला आखिरी सवाल है वो रमज़ान के मुतल्लिक होगा, जो अगले साल का रमज़ान है, कि यही जो फार्मूला जो आपने भी बयान किया है, ये 6 घंटे का फ़र्क वाला, कि कोई भी मुल्क हो जिसमें 6 घंटे का फ़र्क से ज़्यादा ना हो, उसको हम देख कर ऐलान कर सकते हैं, सिर्फ फ़कत ऑब्ज़र्वेटरी की बुनियाद पर। तो ये भी हम देखेंगे कि क्या ये अगले रमज़ान ये फार्मूला इसको आप नाफिज़ करेंगे या नहीं करेंगे। तो इस साल का जो हम विजिबिलिटी मैप है, वो आपको भी यहाँ दिखाते हैं कि क्या पोजीशन थी चाँद की। तो 6 घंटे की मुसाफ़त पर जो है वो मेक्सिको में कैटेगरी ए था, ये ठीक है। तो मोरक्को में कैटेगरी सी था, यहाँ पर आप देख रहे हैं। अब बावजूद इसके कि कैटेगरी सी है मोरक्को में, फिर भी वहाँ पर चाँद नज़र नहीं आया। कैटेगरी सी होने के बावजूद, यानी कैटेगरी सी क्या चीज़ है? कि शायद चाँद नज़र आए, शायद ना आए, और शायद दूरबीन या कोई आला की ज़रूरत हो, बाइनोक्यूलर्स वगैरह, टेलीस्कोप की वगैरह की ज़रूरत हो, क्योंकि सी जो है ज़रा मुश्तबह होता है, उसमें चाँद देखना मुश्किल होता है।
بسا اوقات آپ کو کوئی نہ کوئی آلائے جو کوئی ذریعہ ہے وہ آپ کو چاہیے ہوتا ہے کہ چاند نظر آ جائے، لیکن باوجود اس کے کہ 200 یہاں پر دیکھ رہے ہیں نا، اور 78 پوائنٹس ہیں جس میں چاند کو دیکھنے کی کوشش کی گئی مغرب میں، مراکش میں، لیکن پھر بھی چاند نظر نہیں آیا۔ اور آپ یہ کہتے تو ہیں کہ ہمیں یعنی کسی شہادت کی ضرورت نہیں ہے، فقط آبزرویٹری کی انفارمیشن پر جاتے ہیں۔ تو ہمیں یہ بھی سوال ہے ویسے کہ آپ نے اپنے بیان میں پھر یہ حوالہ دیا کہ ترکی اور مصر سے بھی خبر آ گئی ہے، اب اس کا کیا مطلب ہے؟ آپ کہتے تو ہیں کہ شہادت وغیرہ کی کوئی ضرورت نہیں، شہادت کو ہم نے منسوخ ہی کر دیا ہے شریعت سے، لیکن جب آپ یہ کہتے ہیں کہ شہادت کی ضرورت نہیں ہے تو پھر اپنے بیان میں آپ نے ترکی اور مصر کا حوالہ کیوں دیا کہ وہاں سے خبر آ گئی ہے؟ اس کا کیا مطلب ہے اور اس سے کیا مفہوم ہوتا ہے؟ اور یہ آپ کو پتا ہے کہ مصر والے ان کا حکومتی فیصلہ سعودی کے ساتھ ہوتا ہے، ترکی کا کیلنڈر ہوتا ہے برتھ آف دا مون کے ساتھ، ولادت قمر کے ساتھ۔ تو آپ کہتے تو ہیں کہ شہادت کی ضرورت نہیں، لیکن آپ جو طریقہ کار استعمال کرتے ہیں وہ ہمیں لگتا ہے کہ پھر بھی آپ کوشش کرتے ہیں کہ کہیں نہ کہیں آپ کو شہادت یا کوئی ثبوت اس طرح مل جائے۔ بہرحال اے ٹو ڈی سی بھی ہو تو چاند نظر نہیں آ سکتا، تو آپ اے ٹو ڈی کہہ رہے ہیں، اس پر بھی آپ جو ہے نا نظر ثانی فرمائیں کہ سی میں بھی کئی دفعہ چاند نظر نہیں آتا۔ سوال کیا ہے ہمارا، یہ ہے کہ آپ نے جو 6 گھنٹے کی قید لگائی ہے وہ کیوں لگائی ہے؟ بعد میں تو یہ بھی سمجھ آیا کہ آپ نے 6 گھنٹے کے علاوہ جو ہے یہ کہا ہے فتاوی رضویہ سے اخذ کر کے، جو آپ کو سمجھ میں آیا اس سے، کہ پوری دنیا میں جہاں بھی چاند نظر آ جائے، قابل رویت ہو، تو ہم اس کو لیں گے۔ دوسرا سوال یہ ہے کہ اعلان آپ نے کیا مغرب سے پہلے، مغرب سے پہلے، مغرب کے بعد بھی نہیں، اس وقت پوری دنیا میں ہمیں معلوم نہیں ہے کہ کوئی بھی سائٹنگ کسی جگہ پر انگلینڈ کے ٹائم کے لحاظ سے ہمیں کوئی خبر ملی ہو کہ کئی چاند نظر آیا پوری دنیا میں۔ اس کے باوجود آپ نے اعلان کیا امکان رویت کی بنیاد پر، اور وہ آپ کا جو اعلان ہے وہ سب سن سکتے ہیں۔ لیکن اگلے دن آپ نے حضرات نے یہ کہا کہ امریکہ سے بھی خبر آ گئی، یعنی اگلے دن امریکہ سے خبر آ گئی ہے، تو یعنی خبر بھی مل گئی ہے، خبر مستفیض، یا ہم نے اس کو اس کی تحقیق کی ہے اور خبر بھی پہنچ گئی ہے۔ تو پہلا ہمارا سوال یہ ہے کہ اعلان اور دعویٰ آپ نے پہلے کیا اور دلیل آپ نے بعد میں پیش کی، یعنی آپ نے دلیل دلیل آپ نے دعوے کے بعد پیش کی، جبکہ دلیل پہلے تیار ہوتی ہے دعویٰ کو قائم کرنے کے لیے۔ یعنی یہ منطقی اغلاط میں سے ایک غلطی ہے منطقی، کہ آپ دعویٰ پہلے بول دیں، دعویٰ پہلے کریں اور دلیل ثبوت بعد میں پیش کریں، ایسا نہیں ہوتا۔ اور دوبارہ یہ میں بات کروں گا کہ لگتا ہے کہ آپ کو بھی اس وقت زیادہ اعتبار یا کانفیڈنس نہیں اس چیز کے اندر کہ ہم شہادت کو بالکل معطل اور منسوخ کر دیں۔ اگلی بات یہ ہے کہ سننے میں آیا کہ آپ نے یہ کہا ہے کہ ہم نے امریکہ کا جو حوالہ دیا ہے وہ صرف اس وجہ سے ہے کہ ہم نے الزاماً اس کو پیش کیا ہے، کہ آپ لوگ کہتے ہیں شہادت کی ضرورت ہے، تو اگلے دن ہم نے اسی لیے آپ کو یہ دلیل دیا ہے آپ کے اپنے فارمولا کے خلاف یا تعلیمات اعلیٰ حضرت کے نزدیک، کہ اگلے دن ذی الحجہ میں بھی اگر آپ کو خبر مل جائے تو اس پر عمل کیا جائے۔ یہ اس وقت ایک الگ بحث ہے، اس میں ہم اس وقت نہیں جاتے کہ ہمارا فارمولا رمضان اور ذی الحجہ کا ایک ہی ہوگا، یکساں ہوگا، ہم اس کے اندر فرق نہیں کریں گے، اس کی کیا وجوہات ہے اور فتاوی رضویہ کی اصل عبارت کی کا مفہوم کیا ہے، اس میں اس وقت ہم نہیں جاتے، کیونکہ ہم نے سوال کرنے ابھی اس وقت یہ ہے کہ یہ جو بات آپ نے کی ہے یہ تو آپ نے بعد میں کی ہے، یہ آپ نے بات بعد میں کی ہے۔ فیصلے کے بعد آپ سے جب پوچھا گیا کہ کیا آپ کو کوئی شہادت بھی ملی ہے، تو آپ کا جواب ہم یہاں ریکارڈ کریں گے۔ تو یہ گفتگو ہے آپ کے اعلان کے بعد مغرب، بلکہ شاید مغرب سے پہلے کی بات ہے، جب آپ نے اعلان کیا پہلا سوال آپ سے یہ کیا گیا تھا اس وقت، اور سوال یہ کیا گیا، نام میں نے یہاں سے حذف کر دیے ہیں کیونکہ یہ
एक हमारे व्हाट्सएप ग्रुप के अंदर गुफ्तगू है, तो शायद जो लिखने वाले वो ना चाहें, उनसे इजाज़त हमने नहीं ली कि आपका नाम पब्लिक में इस तरह लिया जाए। लेकिन बहरहाल बात मुसद्दक़ा है, और उस ग्रुप के अंदर बड़े यानी ज़िम्मेदार उलमाए किराम हैं, ग़ालिबन शायद 200 तक उलमा उस ग्रुप के अंदर हों, सब इस चीज़ के गवाह हैं, अभी भी उस ग्रुप में ये गुफ्तगू मौजूद है। तो साइल ने पूछा इनसे कि क्या किसी जगह पर पूरे रूए ज़मीन में कहीं भी चाँद नज़र आया है या नहीं? जवाब इनका देखिए कि हुज़ूर सुबह तक खबर आ जाएगी इंशाअल्लाह। ऐसे करना, और फतावा रिज़विया का भी हवाला आपने दिया है कि ऐसे हवाला देना कि पेशन गोई की बुनियाद पर कि कल नज़र आ जाएगा, ये गलत है। अगर आप फतावा रिज़विया को जुज़वी तौर पर भी मानते हैं तो इस चीज़ को आप देख लें कि ऐसा करना नाजायज़ है। ज़ाहिर है कोई भी अक्लमंद इसको तस्लीम नहीं करेगा, ये तो मज़ाक ही लग रहा है कि अगले दिन आपको सबूत पेश कर देंगे, आ जाएगी। अच्छा, यहाँ पर सवाल ये भी है कि अगर अगले दिन गुबार होता, गैम होता, वहाँ पर अमेरिका में नज़र ना आता, तो फिर क्या होता? चाँद वहाँ पर ना नज़र आता, तो फिर ये जो आपने बुनियाद बनाई है एक बात की, वो कहाँ जाती? और फिर साहिल पूछते हैं, मैंने नाम यहाँ से हज़फ कर दिए, यानी जब ऐलान किया। अच्छा, अगर कोई उर्दू में आपको कोई ख़ामी वगैरह कोई नज़र आए, वो मेरी तरफ से नहीं है, वो जो लिखने वालों की इबारत है, मैंने उसी तरह मिन व अन यहाँ पर इसको पेश किया है, ताकि ये ना लगे कि मैंने खुद अपनी तरफ से कोई तब्दीली की हो इबारत में। तो यानी फिर पूछा गया, और ये क्वेश्चन मार्क्स मैंने खुद डाले ताकि आपको फॉलो करने में आसानी हो। यानी जब आपने ऐलान किया, किसी मुसलमान ने चाँद नहीं देखा, सुबह देखा जाएगा। ये आपका यानी मौक़िफ़ है कि सुबह देखा जाएगा। जवाब नहीं आया, दोबारा पूछा गया, आपसे फिर सवाल है कि पूरी ज़मीन पर किसी मुसलमान ने चाँद देखा है? और जवाब नहीं आया। यानी उस वक़्त इस चीज़ को ये पेश कर रहे थे। बाद में जब कुछ फ़तावा रिज़विया की तहक़ीक़ हुई और ख़त वग़ैरह लिखा गया, तो फिर इस चीज़ को कहा गया कि नहीं, हम इल्ज़ामन इस चीज़ को पेश कर रहे हैं। लेकिन बहरहाल उस वक़्त जब ऐलान के बाद आपने इसको दलील पेश किया कि कल ख़बर आ जाएगी, यानी उनके ज़हन में ये था कि अमेरिका से ख़बर आ जाएगी अगले दिन, यानी सुबह तक। हैरानगी की बात है। अच्छा, दूसरा सवाल ये है, तीसरा सवाल जो है वो ये है, और ये पहले सवाल के साथ इसका ज़्यादा ताल्लुक है, ये दूसरा सवाल ज़िमनी सवाल है। तीसरा सवाल आपसे ये है कि अगर आप इस फ़ॉर्मूला को वाक़ई मानते हैं और उस पर अमल पैरा हैं, तो इसकी क्या वजह है कि आपने कभी भी रमज़ान या ईद का ऐलान सऊदी अरब से पहले नहीं किया? अच्छा, यहाँ पर एक और बात करूँ कि जब बहस मुबासा होता है, उसका एक मकसद होता है। मकसद उसका ये होता है कि ख़ास तौर पर जब एक हम अहले सुन्नत के दरमियान एक हम गुफ्तगू कर रहे हैं कि किसी न किसी तरीके से हम इत्तेफ़ाक की सूरत पैदा करें। चाँद का मसला कोई ऐसा मसला है कि जितने इस पर हम बहस कर रहे हैं, इतनी हमारे अंदर दूरी पैदा की जा रही है, और मसले को उलझाया जा रहा है। जिस तरह आपने इस प्रेज़ेंटेशन में भी देखा है कि किस-किस तरीके से और किस किस्म के आर्ग्यूमेंट्स पेश किए जाते हैं और बनाए जाते हैं कि मज़ीद पब्लिक को इज़्तिराब और कन्फ्यूज़न में ये लोग डाल रहे हैं ऐसी-ऐसी बातों से। हमारा फ़ॉर्मूला तो बड़ा सिंपल है, हमने बता दिया है आपको, वाज़ेह है सबको कि चाँद नज़र आ जाए किसी ऐसी मुल्क से जहाँ से शहादत मौसूल हो सकती है। शहादत वसूल हो जाए वहाँ से, यानी ख़बर मुस्तफ़ीज़ पाई जाए, और वक़्त का इतना फ़र्क ना हो कि तरावी में दिक्कत ना हो या ज़ुल्हिज्जा के ऐलान में दिक्कत ना हो, तो हम उसको ले लेंगे। फ़िलहाल हमारे पास मराकेश है जो सही मून साइटिंग करती है, वो आपको हमने दिखा दिया है, और साउथ अफ्रीका में भी कुछ हमारे राब्ते इस तरह हैं। अगर किसी और जगह हमारे राब्ते पक्के और मज़बूत हो जाएँ, तो उस मुल्क को भी हम इस्तेमाल कर सकते हैं, ऐसी कोई बात नहीं, लेकिन इत्तेफ़ाक इन पर हुआ है इस वक़्त जो मुआहदा तय हुआ है। लेकिन यहाँ पर आप देखेंगे कि मज़ीद मसले को उलझाया जा रहा है, और ये अफ़सोस की बात है। तो फिर सवाल हमारा ये है कि क्या आपने सऊदी अरब से पहले कभी क्यों नहीं ऐलान किया रमज़ान और ईद का? अगर इस फ़ॉर्मूले पर आप वाक़ई कायम हैं। क्योंकि फ़ॉर्मूला क्या है कि 6 घंटे के फ़र्क, या पूरी दुनिया में भी ये भी है, पूरे रूए ज़मीन पर चाँद कहीं भी काबिल रुयत हो, अगर ये आपका मौक़िफ़ है, क्योंकि आपने जो इबारतें पेश की हैं कुछ किताबों से, तो फिर कई ईदें, बहुत सारी ईदें और रमज़ान सऊदी से पहले होनी चाहिए, क्योंकि ऐसे हो जाता है बाज़ औक़ात कि बिल्कुल मग़रिब यानी दुनिया की ग़र्ब में चाँद नज़र आ सकता है, बिल्कुल ग़र्ब में, अगर पूरी दुनिया को लिया जाए या मेक्सिको को लिया जाए,
اور پھر بھی سعودی اعلان نہ کرے، اس وقت آپ کو یہ جرت نہیں ہوتی کہ ہم سعودی سے پہلے کر لیں، اگر آپ فارمولا کے واقعی اس پر آپ قائم ہیں اور اپنے اصول کے پابند ہیں، اگر اپنے اصول کے پابند ہیں تو یہ آپ سے سوال ہے کہ آپ نے سعودی عرب سے پہلے کبھی آپ نے عید یا رمضان کا اعلان نہیں کیا، تو آپ اگر کنسسٹنٹ ہے اور آپ اپنا فارمولا یکجا اس کو اپلائی کرتے ہیں، اس کو نافذ کرتے ہیں، تو پھر آپ نے سعودی سے پہلے کبھی اعلان نہیں کیا، جبکہ فارمولا کو اگر نافذ کیا جائے، اس کی اپلیکیشن کی جائے، تو سعودی سے پہلے بھی عید ہونی چاہیے۔ بعد کی بات نہیں کر رہا، بعض اوقات بعد آپ کی ہو جاتی ہے، رمضان عید کا مجھے نہیں یاد کہ آپ نے عید کبھی ان کے بعد کی ہو، لیکن رمضان آپ نے بعد میں شروع کیا ہے، واقعی یہ بات صحیح ہے، لیکن جب عید آ جاتی ہے جو بڑا موقع ہوتا ہے اس وقت آپ سعودی کے ساتھ ہو جاتے ہیں۔ مجھے اس طرح بھی ذہن میں نہیں ہے کہ کبھی آپ نے عید ان کے ساتھ نہ کی ہو سکتا ہے کی ہو، جس بات کا مجھے یقین نہیں ہے اس بات کو ہم یقین کے ساتھ کرتے نہیں ہیں۔ چوتھا اور آخری سوال یہ ہے، اس کو آپ ایک مؤدبانہ طور پر، یعنی آپ حضرات کے مجھ سے بڑے بھی ہیں عمر میں، علم میں، لیکن سوال کا حق ہمیں ہے کیونکہ اس وقت قوم بڑی پریشان ہے، معاہدے ہو چکے ہیں اور معاہدے پھر جو ہے ان سے انحراف کیا جاتا ہے، تو اس وجہ سے لوگ پریشان ہیں، تو ہمیں سوال کرنے کا حق ہے اس میں، کہ یہ ہے کہ اگر آپ واقعی اپنے اصول پر پابند ہیں تو اگلی رمضان شریف کیا آپ اسی اصول کے مطابق رمضان شریف کا اعلان کریں گے یا نہیں؟ اس کو بھی رہنے دیتے ہیں کہ اگلے رمضان شریف کا میپ یہ ہے۔ اگلے رمضان شریف میں میکسیکو میں جو اس کا حوالہ اس سال آپ نے دیا ہے، سی کا کوڈ آ رہا ہے۔ دوسرا والا جو آپ نے امریکہ کیلیفورنیا سے جو آپ نے تحقیق کی تھی کہ وہاں پر چاند نظر آ گیا، وہاں پر بھی سی موجود ہے۔ یہ آپ دیکھ سکتے ہیں جو معلومات ہیں آبزرویٹری کی، یعنی رمضان شریف اگلے سال رمضان شریف کی آپ دیکھ سکتے ہیں، اپریل 1 کا یہ میپ ہے۔ تو اس میپ کے مطابق آپ کو 2 اپریل کو رمضان شریف شروع کرنا چاہیے، اور یہ آپ نے دیکھا ہے یہاں پر جو کوڈ آ رہا ہے اس وقت، میں آپ کو لیے یہاں پر ایک اس کو دائرہ سا بنا دیتا ہوں کہ 1 اپریل کو، یعنی کیا آ رہا ہے، یہ 1 اپریل یہاں نظر آ رہا ہے، جمعے والا دن ہے، کوڈ سی ہے، ٹھیک ہے، یہ ہے میکسیکو۔ لاس اینجلیس کیلیفورنیا میں 1 تاریخ دیکھی جائے، یہاں پر آپ دیکھ رہے ہیں اس کو، تو یہاں پر بھی کوڈ سی آ رہا ہے۔ اب آپ کا جو فارمولا ہے کہ کوئی ملک 6 گھنٹے کی یعنی 6 گھنٹے کے ٹائم زون کے فرق سے، ٹائم زون آپ یہاں دیکھ سکتے ہیں، ٹائم زون کا فرق ادھر آ رہا ہے، اور یہ کیونکہ آپ نے کہا ہے کہ پوری دنیا میں بھی بے شک چاند نظر آ جائے، جو ہمیں ابھی سمجھ آ رہا ہے کہ 6 گھنٹے سے آپ تھوڑی سی ترقی کر کے آپ یہ اس پر آ گئے ہیں۔ اچھا، تو آپ کا جو اپنا فارمولا ہے اس کے مطابق جو ہے آپ کو 2 تاریخ اعلان کرنی چاہیے، یعنی قطع نظر اس سے کہ سعودی عرب اعلان کرے یا نہ کرے۔ اچھا، سعودی عرب کی تاریخ ہمیں معلوم ہے لیکن اس کو آپ چھوڑ دیں، کیونکہ آپ کا اپنا یہ دعویٰ ہے کہ ہم سعودی کو فالو نہیں کرتے، یعنی ہمیں حیرانگی تو یہی ہوتی ہے کہ کسی نہ کسی طریقے سے آپ کوئی نہ کوئی بات نکال لیتے کہ سعودی عرب کے ساتھ آپ جڑ جاتے ہیں، لیکن بہرحال ہم آپ کی بات کو مانتے ہیں، اور یہ تو ہم نے کہا ہے کہ یہ جو مسئلہ زیادہ الجھایا جا رہا ہے اور اس کے اندر زیادہ مسائل پیدا کیے جا رہے ہیں، لیکن اس بات کی خوشی ہمیں ہے کہ آپ بھی اس چیز کا اعتراف کرتے ہیں کہ سعودی عرب کا اعلان غلط اکثر ہوتا ہے اور سعودی عرب کا اعلان غیر معتبر ہوتا ہے۔ چلے اس پر ہم اتفاق کرتے ہیں۔ تو اگلے سال جو ہے رمضان شریف کے لیے یہ ہم بطور چیلنج پیش کر رہے ہیں، ادب کے ساتھ، لیکن اس کو کہا ہی جاتا ہے چیلنج، کہ آپ ابھی ایک فیصلہ آپ سنا دیں، کیونکہ ظاہر شہادت کی انتظار آپ کو نہیں کرنی، شہادت کی اگر انتظار آپ نے نہیں کرنی تو آپ ابھی سے اعلان کر دیں کہ ہمارا یہ فارمولا، ہم فارمولا کے پکے ہیں، ہم اپنے اصول پر پابند ہیں، ہم نے فیصلہ یہ فارمولا طے کر چکے، ہم مزید قوم کو اضطراب میں اور ان کو متحیر نہیں کرنا چاہتے،
तो हमारा ये है कि अप्रैल पहली तारीख जो है वो चाँद मेक्सिको में कैटेगरी सी है, अमेरिका में भी कैटेगरी सी आ रहा है यहाँ पर, लिहाज़ा 2 तारीख को जो है ना रमज़ान शरीफ का आगाज़ होगा। आप अभी इसी चीज़ का ऐलान कर दें, कम से कम अगर आपका फ़ॉर्मूला जो है वो शफ़ाफ़ है और आप उस फ़ॉर्मूले के उसूल के पाबंद हैं, फिर गुफ्तगू करने में भी आसानी होगी। हो सकता है हमारे दरमियान फिर भी इख्तिलाफ़ हो जाए कि हम कहें नहीं शहादत दरकार है और ऐसे टाइम पर दरकार है कि हम तरावी भी पढ़ सकें। यानी उस मुल्क के साथ ज़्यादा फ़र्क नहीं होना चाहिए। वक़्त और मगरिब को दोनों चीज़ों को रख के, टाइम ज़ोन और मगरिब को जब आप सामने रख कर घंटे से ज़्यादा तो इंतज़ार करना मुश्किल हो जाता है तरावी की वजह से। हो सकता है 2 घंटे ये उलमा फ़ैसला करेंगे, हमारी इसमें क्या मजाल है, हमसे बड़े हज़रात मौजूद हैं। वो बात ठीक है कि हम जो है ऐसे मुल्क से हम शहादत लेंगे जिसकी जो प्रैक्टिकल हो कि दिन रात का फ़र्क ना हो बल्कि तरावी भी हम पढ़ सकें। आपका फ़ॉर्मूला ये है कि शहादत की नहीं ज़रूरत, तो क्या आप 2 तारीख़ रमज़ान मुबारक का अभी से अगर ऐलान कर दें, कम से कम ये तो मालूम होगा कि आप इख्तिलाफ़ के बावजूद आप अपने फ़ॉर्मूला और उसूल के पाबंद हैं। ये हमारा सवाल है, ये हमारा एक तरीके से मुअद्दबाना चैलेंज है आपको कि आप जो है ना अभी से एक स्टेटमेंट तैयार कर दें, ताकि हमें भी मालूम हो कि आप इस मामले के में अंदर बिल्कुल मुखलिसाना तरीके से हमारे साथ बात कर रहे हैं कि ये बात कोई सऊदी अरब वगैरह की बात नहीं है इसके अंदर, बल्कि हमारा एक फ़ॉर्मूला है, हम उस फ़ॉर्मूला के मुताबिक चलते हैं। जिस तरह तुर्की वाले हम उनसे इख्तिलाफ़ रखते हैं, लेकिन उनका एक फ़ॉर्मूला है, वो दावा ही नहीं करते कि हम चाँद को देखते हैं। आप एक फ़ॉर्मूला हमें बताएँ जो आपका फ़ॉर्मूला है, ए टू डी हो, 6 घंटे या दुनिया में किसी जगह पर मुमकिन रुयत हो, तो फिर जो है हम ईद का ऐलान करेंगे। तो फिर इंशाअल्लाह आगे बात करने का मौका होगा। बहुत शुक्रिया। अगर किसी की दिल आज़ारी हुई या किसी बड़े बुज़ुर्ग की दिल आज़ारी हुई, हम सब उलमाए किराम का एहतराम करते, इज़्ज़त करते हैं, लेकिन ज़ाहिर है ये एक शरीयत का मामला है, हमारी इसमें बहस भी जारी रही है कुछ दिनों से, तो हमने ये ज़रूरी समझा कि हम बात करें। इंशाअल्लाह ईद बुध को होगी। अभी भी हम एक दरख़्वास्त कर सकते हैं मुअद्दबाना कि अभी भी मौका है कि आप अपना ऐलान जो है वो तब्दील कर दें और एक सही तरीके से यानी किसी उसूल के मुताबिक आप ऐलान करें और आप अहले सुन्नत को मुत्तफ़िक अभी भी कर सकते हैं। आप बुध वाले दिन जो है ऐलान ईद का कर सकते हैं अभी भी, ताकि अहले सुन्नत में कम से कम जो है ना वो ईद एक दिन हो जाए। बाकी मसाले के साथ फिर हम इंशाअल्लाह मज़ीद बात भी कर सकते हैं। वमा अलैना इल्लल बलागुल मुबीन।